रिकॉर्डिंग स्टूडियो मुंगारी। चढ़ला सिन दशहरा के दिन हो जगराता सोनमी के दिन हो जगराता सोनमी के दिन हो। चढ़ला सिन दशहरा के दिन हो जगराता सोनमी के दिन हो। मेला भी सज गइल डीजे भी बज गइल मैया के सरवा सवारी हो गइल सवारी हो गइल। घरवा दुआर सली पाई हो गइल पाई हो गइल पाई हो गइल। घरवा दुआर सली पाई हो गइल शुरू मैया के मूर्ति पूजाई हो गइल। घरवा दुआर सली पाई हो गइल शुरू मैया के मूर्ति पूजाई हो गइल। शेर सवारी माई महारानी बिलमोलिनी मके छाँव में लाल चुनरिया ओढ़ी के मैया आइनी हमनी के गाँव में। पान कसैली गई गोला चढ़ाई फूल अड़हुल के महंगाई हो गइल। घरवा दुआर सली पाई हो गइल पाई हो गइल पाई हो गइल। घरवा दुआर सली पाई हो गइल शुरू मैया के मूर्ति पूजाई हो गइल। घरवा दुआर सली पाई हो गइल शुरू मैया के मूर्ति पूजाई हो गइल। पावे गरीबी केहू न करीबी दुखावा सुनाई के करा के माटी के मूरत गजबे बसूरत गढ़ले बापू तवा कुम्हारा के। जितुआ जितेंद्र ऋषि सोनू सरगम हो चंदन के गहना लिखाई हो गइल। घरवा दुआर सली पाई हो गइल पाई हो गइल पाई हो गइल। घरवा दुआर सली पाई हो गइल शुरू मैया के मूर्ति पूजाई हो गइल। घरवा दुआर सली पाई हो गइल शुरू मैया के मूर्ति पूजाई हो गइल। चढ़ला सिन दशहरा के दिन हो जगराता सोनमी के दिन हो। मेला भी सज गइल डीजे भी बज गइल मैया के सरवा सवारी हो गइल सवारी हो गइल। घरवा दुआर सली पाई हो गइल पाई हो गइल पाई हो गइल। घरवा दुआर सली पाई हो गइल शुरू मैया के मूर्ति पूजाई